जय धर्मेस। मैं चितरंजन उराँव। आज हमारे सरना में आने वाली सरना भाई बहन और हमारे बच्चे का सोच किस तरह से हो कि हमेशा वो खुश और खुश और खुश और सुखी जीवन व्यतीत कर पाए, इस बात पर हम लोग चर्चाएं करते हैं। तो मैं चाहूँगा आपसे थोड़ा सा बात करते हुए कि कैसे हम लोग सरना में जो आते हैं और सरना धर्म मानने वाले, किस प्रकार के हम लोग बातें करेंगे, किस प्रकार के सोचेंगे, ताकि हम सदा हम लोग खुश रहेंगे। आप अपना परिचय देते हुए बताइए। ठीक रई, चालन तो बरअर की बढ़िया से सुख शांति ख़क्खरा, दुख हूँ रहचा, तकलीफ हूँ रहचा, अदिन एमा गे एका ओझा हूँ एका मतिर हूँ पोल्लय, एका भगत मंती मंकम फिर भी पोलकम। पाकेन अक्कुन ई चालन बरआ की एम्है जिया हूँ काया हूँ सुख शांति ख़क्खरा, एड़पन हूँ पल्लिन हूँ हुरमी सुख शांति ख़क्खरा। अक्कुन इय्यन ते हुरमी अक्कुन चाला अयो शक्ति गने, दवा गने, अक्कुन हुरमी गुसन अक्कुन दू ठालन हूँ एरा खोजा लगेन। अक्कुन चाला अयो गे अक्कुन तो भक्तन मंजकम, अक्कुन इय्यन ते एमा गे सुख शांति ख़क्खरा लगी। दुख तकलीफ ती बछरअर की इय्यन ते एका डहरे हूँ मा कालर की अक्कुन चाला टोंका नू बरअर की एमा गे सुख ख़क्खरा। इसन तिम बरअर की मस्जिद मंदिर एकसन हूँ मल केरकम, पाकेन ई चाला टोंका नू बरअर की, ई चाला अयो दुरा नू बरअर की एमा गे इसन सुख शांति ख़क्खरा। जय धर्मेस। तो सही बात रई कि नाम अत्रा इत्रा कुद्दा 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 खड़दियर और खड़दका के बाद नू जब चाला नू बरदत तो नमा गे आसान सा और सहजता ओन्टा रास्ता ख़क्खरी, जो कि एन हूँ लगातार इस चीज की कत्था एन बअनुम रअदन कि नम्है धर्म सादा धर्म, सहज धर्म, आसान धर्म, एन्ने सुंदर और बढ़िया धर्म गे एन्दरा हूँ मल्ला और एकसन हूँ मल्ला। दूसरारिन हूँ नाम दूसरा धर्मन हूँ मान इज्जत नन्दम, ऐसे बात मल्ला, अपना अपना सोच, अपना विचार रई। अगर निंगा गे अगर सरना धर्म निंगा सहज लग्गी तो सही नू हर बृहस्पतिवार वाला बरा और मल बरदय तो भाई निंगा एकसन अच्छा लग्गी असानुम नीन कला। दगे नीन बासन। एंगा तो ई जैसे कि 24 साल एन आर्मी फौजी नू रहचकन और एन मझी अत्रा हूँ सेवा नना लगकन ई चाला गही धर्म नू। और ई चाला धर्म एन तीन चार बेर एन खिनुम खिनुम बछरकन, एन पाकिस्तान बॉर्डर नू केरका रहचकन। तो एंगा चाला गही धर्म एन कने का एकदम पैसा बाचकन और एन चार पाँच ठन डेड बॉडी बंतरा के बरचकन। और कि चाला गही धर्म तरते एंगन बछाबअचकी सरना हमेशा सेवा नना रई, सामने खड़ा रई। एन हमेशा बअदन सेवा नना एंगा पोलदन नना तो नीन कम से कम नू रआ, एंगन पोलते तर मंदन कादन, फौजी नू बरचकादन, दिमाग ओन्टा एंगा मल्ला। और नीन सर हंसकर हमेशा, और नीन थोड़ा सा सेवा नू रआ, बरनू रआ, और वहाँ का परिवार एरो रआ, खते खरने रआ, पूरा, और अच्छा से एड़पन चलाबआ, बारकिन बासिन जय। देश सेवा, अब समाज सेवा। देश नू जब देश की रक्षा खतरे नमा गे एन्दरा एन्दरा दुख और तकलीफ, कम से कम निंग्है पाकिस्तान बॉर्डर नू रहचकय और दो चार ठो डेड बॉडी भी ओन्दरकय, ओन्दरकय, ओन्दरकय। और जब नम्है देश गही बचबाना गही खतरे इन्ना बॉर्डर नू लड़चकय और सुरक्षित नंजकय और इन्ना सही सलामत चाला आयो गही कृपा नू बरचकय। तो इन्ना चाला आयो गही अगर नीन थोड़ा थोड़ा भी काम ननोत नाम होरमत मिलरअर की खास कर एंग्है जितना भी सर्विस मैन, जितना भी एक्स सर्विस मैन are बरा इन्ना होरमर अगुवाई नना, इन्ना नम्है समाज नू, इन्ना नम्है जो देश गही रक्षा ननर गे बरचकत आर गे इन्ना समाज गही हूँ रक्षा और हिफाजत गे अपना इज्जत, मान, सम्मान मनो चाहे मल मनो अदिन अम्बा। और नमा गे एकदम डर भय अम्बना चाहिए। इन्ना नमा गे जब एकासे लेखा के लड़ाई जो मनी तो अबरी नाम ख़ोख़ा मल किर्रदत और नम्है अगर थोड़ा अंतिम सांस रई, आ सांस बीरी भी नाम आगे तरफ बढ़ना के हमेशा कोशिश नन्दत और दुश्मनर गने लड़दत, लड़दत का मल लड़दत? लड़दत। तो इन्ना समाज गही मझी नू, समाज नू भी इन्ना बहुत सारे जरूरत रई कि नम्है सर्विस वालर बरअर की इन्ना समाज गही अगुवाई नना और लास्ट अंतिम सांस तक नमा समाजन अच्छा नना गे, नमा गे लोभ, लालच और अच्छाई और बुराइन ती मइय्याँ चोअर की इन्ना नाम बरोत, तो इन्ना समाज बहुत जल्दी मनो। जाने अनजाने नू नम्है अगुवाई ननू वालर एकसन गलती नना लगनर, एकसन सही नना लगनर, अदिन गा नाम होरमत अख़आ लगदत और होरमर कछनखरदत भी। लेकिन इन्ना कछनखरको या गेच्छा गेच्छा रहचको मल मनो, इन्ना जैसे नीन बाचकय कि एंग्है मैडम बरआ लगी रई, तो मैडम अपना धर्म करम नना लगी रई। इन्ना होरमा आलर गे निंग्है माध्यम से एन बआ चाहोन कि होरमा आलर गे इन्ना ये सरना अड्डा हिको, ई सरना अड्डा ओन्टा स्कूल हिको समझरा। और ई स्कूल ऐसा स्कूल हिको, इया होरमा सरना परिवार ता आलर गे एडमिशन होना चाहिए और हर बृहस्पतिवार के बरना चाहिए, दव दव कत्था सिखरना चाहिए, दव दव विचार सिखरना चाहिए और दव दव इसन अपने आप बरआ हेलरी, चाला आयो अपने आप निंग्है मइय्याँ पवित्रता ओन्दरआ हेलरी। और ईद जो किताब या स्कूल जो पढ़ाई रई, आ पढ़ाई ती हूँ ईद महान पढ़ाई हिको, बहुत कोहा पढ़ाई हिको। इसलिए होरमा आलर इन्ना गूटी अगर एडमिशन मल नंजकादर और मल बरआलदर तो जल्दी जल्दी एडमिशन नना और धर्मेस गही चाला आयो गही आशीष और आशीर्वाद हो और चाला आयो गही कृपा निंग्है गुसन होआ, ताकि निंग्है एड़पा नू, निंग्है परिवार नू, निंग्है समाज नू, नम्है देश नू हुरमी गुसन ई प्राकृतिक गही जो धर्म रई और प्राकृतिक गही जो नाम बअदत, आद रियल नाम उज्जोत और अन्नेम नम्है कछनखरना, ओक्कना, इलना, हुरमी चीज एन्नेम दव, दव, दव मनो। से ले इन्ना होरमा जेतना भी एक्स सर्विसमैन चाहे नेकानुम होरमारिन बरओन, चाला बरआलदर तो निंगा गे काम चिओ, एड़पा गे थोड़ा बहुत सुख शांति ख़क्खरो, ख़क्खरो, लेकिन जो बरआलनर आर गे इन्ना इसन हूँ काम चिओ और बाद नू केचका गही बाद नू काम चिओ। तो दगे ओन्टा डंडी पाड़ोत, जिया कालो बरी ने हूँ संगे मला कानर। है मला? दगे ओन्टा आदमी। जय धर्म। जिया कालो बारी बने काया कालो बारी। जिया कालो बारी धर्मे काया कालो बारी। ने हूँ संगे मला कालोर जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। बाबा संगे मला कालोर जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। संगे मला कालोर जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। संगे मला कालो जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। संगे, संगे, संगे मला कालोर जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। आजी संगे मला कालोर जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। ने हूँ संगे मला कालोर जिया कालो बारी, धर्मे काया कालो बारी। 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 तो ये भजन नमन एकासे सिखचिआ लगी कि मोह, माया और अपना जे एंग्है, एंग्है, एंग्है हिको, बअर की इन्ना उल्ला माख़ा सोचआ लगदत, तो निंग्है धरम दिम निंग्है साथ कालो और करम दिम निंग्है साथ कालो। तो इन्ना नीन सोचोय कि एन धरम मल ननोन और दूसरर धरम नंजका का पुण्य मनो तो मल मनो। इन्ना होरमा आलर गे इसन बरना चाही, होरमा आलर गे हाजिरी हूँ चिअना चाही। अरे दूसररिन एरा, दूसरर आर उन्दुल नू चार से पाँच से छे बार धर्मेस गही नाम होअदत और नम्है कुँड़ुख़र नाम कित्तकत केरकत का? नम्है कुँड़ुख़त एतना खतरका रअदत, एतना नम्है जिया नू एतना गंदगी मंजा केरा का? नाम बिल्कुल मल मेना लक्कदत, बिल्कुल हूँ मल मेना लक्कदत। तो जिया कालो बरे ने हूँ संगे मल कालो, सही बात हिके। और नीन अख़दय और एन अख़दय। मतलब निंग्है आत्मा, एंग्है आत्मा जो रई आद कभी भी मल खियो और आद कभी भी समाप्त मन्ना वाला चीज मल्लो। से ले इन्ना अख़आ, निंग्है शरीर गा इन्ना मल लेला चइल कालो, लेकिन निंग्है आत्मा गही संतुष्टि और आत्मा गही अच्छाई गही चलते निंगा गे धर्म अड्डा नू बरना पड़ो, धर्मेसिन गोहरारना पड़ो, और धर्मेस तिम गोहरारे तब निंग्है और एंग्है वास्तविक जिंदगी नू। जैसे इन्ना आयो जो बआ लगिया, एन्ने एन्ने आयो बाबर के बग्गे बरना चाहिए। इन्ना आयो बाबर के बग्गे बरना चाहिए, एन्देरगे कि नीन गा हुरमी टाइप गही काम नंजकर आयो। इन्ना हुरमी टाइप गही ना काम नंजकर, हुरमिन पोसकर, परदसकर, ख़ेल्ले, उखड़िन हुरमिन निमा गे अम्बर की काना रई, काना रई कि मल काना रई? काना रई कि मल काना रई? जाए को कि नहीं मया तो? तो के तो रायका तो नहीं खोया। तो ये बात में का बोले चाहे इसलिए? चल, तो का नाम है तोर? हीरामनी उराँव। हाँ, तो जो हमने जो एक भजन गा लिए, एकर बारे में बताओ। एकर बारे में का बताई? मतलब सही में लागत है कि झूठो में तो भजन ऐसा तो नहीं हो? सही में लागेला कि का लगे, गलत लगता है। अच्छा, ठीक है, नीन तेंगा? भजन नंजका तो गा दवले कत्था गे जोन भजन नंजका तो संगे गा जिया काया कालो बरी ने हूँ कालम मा कालो। ने हूँ मल कालो। का ऐसा, ऐसा मला ने बल्टी गुट्ठी कालो। बल्टी गुट्ठी होअर के कासे कालो? हाँ, जिया कालो बरी गा निंग्है ने हूँ संगर दिम मरोर। मला तो अगर नीकिम होअर का बल्टी गुट्ठिन, पगहा गुट्ठिन, अड्डो गुट्ठिन, एड़ा गुट्ठिन। हाँ, होअर गुट्ठिन। हाँ? नहीं एरोन ते। होअर का नीकिम? पीछे पीछे कालोर होखा होखा। कूड़ा झपरा आगे। कूड़ा झपरा कालोर। हाँ। लंगटेम बरचका तो लंगटेम कालोर। हाँ, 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 सही बात लग रही। अरे करने कूड़ा झपरा के कालोर मन कालोर, कूड़ा दे। तो ने हूँ मल होअर के कालोर। आय मला, के होअर के कालोर नीकिम? आय, नीम होअर नीम? मल होअर, मल होअर। नीम जी? खाली हाथ, खाली मल काना रे। नीम जी? तो होरमर बआलनर अख़आ लगनर कि ना, नमा गे होरमर अख़आलनर कि बआलनर कि मतलब खाली हाथ बरचका तो खाली हाथ काना रई। फिर भी नाम लोभ और लालच और इसंगा और पोटंगा नू नाम उज्जा लगदत तो नमा गे असान और सुख डहरेन बेद्दा गे इदिन अम्मना पड़रो, इदिन अम्मना पड़रो। से ले बार बार बआ लगदन कि अच्छाई और बुराई दोनों ती मइय्याँ चोअर की नम्है समाजन समटाना की जरूरत रई। तो और एन इमदम बअर की एंग्है कत्थन मुंजरदन। जगे जय धर्मेस।